अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां जो मेज़बान मेराज हबीब। हिन वक़्तु इमरान ख़ान खे इक़्तिदार हासिल करण जे लाइ मुसलसल हुकूमत ते प्रेशर वधाइणो आहे ऐं उन सां गॾोगॾु तादी हुकूमत खे इमरान ख़ान खे जवाब ॾियणो आहे। उन जे लाइ कोशिशूं करणियूं आहिनि, कंहिंखे असेंबलियूं टोड़नियूं आहिनि, कंहिंखे क़ौमी असेंबली मां इस्तीफ़ाऊं मंज़ूर करणियूं आहिनि, कंहिंखे चूंडुनि जी तयारी करणी आहे। को चाहे पियो त चूंडूं पंहिंजे वक़्त ते ई थियनि। अहिड़े सॼी सूरत हाल में मुल्क जो अवाम हिन वक़्तु जेके फ़ैसिला कंदड़ आहिनि ऐं जेके हिन मुल्क जा हुकुमरान आहिनि उन्हनि खां मुकमल तौर ते विसरियल आहे। हिन वक़्तु मुल्क अंदरि मुआशी सूरत हाल ॾींहों ॾींहुं ख़राब थींदी पई वञे ऐं हाणे उन ख़तरनाक सूरत हाल इख़्तियार करे वरिती आहे। मजमूई तौर ते जेका हिन वक़्तु मुल्क अंदरि मुआशी सूरत हाल आहे, पाण उन हवाले सां प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। शहबाज़ शरीफ़ पारां 14 ॾींहं अॻु इहो ॿुधायो वियो त ईंदड़ 3 ॾींहंनि खां पोइ IMF जो वफ़्द पाकिस्तान जो दौरो कंदो, जॾहिं त हिन वक़्त ताईं IMF जो वफ़्द पाकिस्तान जो दौरो नाहे कयो। उन सां गॾोगॾु इहो पिणु ॿुधायो वियो त इसहाक़ डार ईंदो ऐं हू डॉलर ते कंट्रोल कंदो, हू मुल्की मईशत बहितर कंदो, जेका हिन वक़्त ताईं हू नाहे करे सघियो। अॼु बि डॉलर जेको नज़र आयो आहे, जेको रेट आहे उहो 229 खां बि वधीक आहे। इंटर बैंक में ओपन मार्केट में साॻियो ई डॉलर 260, 270 ऐं 280 ताईं बि अॼु मार्केट अंदरि पहुतो आहे। उन सां गॾोगॾु जेका हिन वक़्तु सूरत हाल आहे रिज़र्व्स जी, उहा बि तक़रीबन $4.5 अरब ताईं मौजूदु आहे, जंहिंमां बि $4 अरब ॿियनि मुल्कनि जा आहे, उहे बि असांजा न आहिनि, उहे सिर्फ़ु रखियल आहिनि, उहे असां इस्तेमालु नथा करे सघूं। पाकिस्तान खे $8 अरब जो लोन मार्च ताईं वापसि कराइणो आहे। IMF पारां जेका हिन भेरे अगरि ॻाल्हि ॿोल थींदी बि त उन खे बि मशरूत कयो वियो आहे ॾुखियनि शर्तनि सां। उन बाबति अॼु जेका नाणे वारी ममलकती वज़ीर आहे आयशा गौस पाशा, उन जो छा चवणु अचो सभु खां पहिरियों ॾिसो। ॻाल्हि ॿोल मां ॿुधी वाज़िह तौर ते हिन वक़्तु जेका मईशत जी सूरत हाल आहे उहा इंतिहाई ख़तरनाक आहे। अगरि IMF आई बि पाकिस्तान त उन जा जेके असर हूंदा उहे अवाम ते वधीक पवंदा ऐं महांगाई में हिकु भेरो ॿीहर इज़ाफ़ो थींदो। वर्ल्ड बैंक पंहिंजो लोन फ़िलहाल कैंसिल कयो आहे, उन सां गॾोगॾु IMF जे लोन सां ई मशरूत कयो आहे मुख़्तलिफ़ जेके दोस्त मुल्क आहिनि उन्हनि पारां बि पाकिस्तान खे कर्ज़ ॾियणु। कहिड़ी सूरत हाल आहे, केॾा सूरत हाल वञे पई ऐं जेका ही मजमूई तौर ते असां कर्ज़ ऐं ॿियूं शयूं ॾिसूं पिया उहे केॾा वेंदियूं, उन बाबति ॻाल्हाइण जे लाइ असांखे वीडियो लिंक ज़रिए जॉइन कयो आहे नामियारा मुआशी माहिर आहिनि मोहतरम जनाब डॉक्टर शाहिद हसन सिद्दीकी साहब। डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम। जनाब वालेकुम अस्सलाम। डॉक्टर साहब बहुत शुक्रिया ज्वाइन करने में के लिए। सबसे पहले तो मुझे ये बताइएगा अपनी जुबानी इस वक्त क्या मईशत की सूरत हाल है और अगर IMF से मजीद डिले हुआ तो क्या सूरत हाल बन जाएगी? बहुत शुक्रिया आपका। पिछले 10 महीनों में पाकिस्तान की मईशत को दानिस्ता तबाह बर्बाद किया गया है और महंगाई जो 12.3% थी अब वो तकरीबन 24 या 5% पर आ गई है। ज़र मुबादला के ज़खायर 28 फरवरी से अब तक कोई 12.1 अरब डॉलर गिरे हैं और रुपए की कदर 177 से 239 पर आ गई और ओपन मार्केट में 260। बरामदात गिरी हैं, तरसीलात गिरी हैं और फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट में ज़बरदस्त तबाही और बर्बादी आई है। लेकिन ये अब ऑप्शन नहीं है कि हम IMF के पास जाएंगे या नहीं। हुकूमत ने फैसला कर लिया है कि हम IMF के पास जाएंगे और उनकी शराइत मानेंगे, मगर उससे पहले आप इजाज़त दे दें तो मैं आपसे एक जुमला कहूँ जी। पिछली कई दिहाइयों से इस बात के हमारे पास शवाहिद हैं कि मुख्तलिफ हुकूमतों की, चाहे फौजी हो, एक पार्टी की हो, दूसरी पार्टी की हो, तीसरी पार्टी की हो, मौजूदा हुकूमत हो, सबकी ख्वाहिश और कोशिश ये रही है कि पाकिस्तान को IMF के चुंगल में फंसाया जाता रहे। क्योंकि IMF के चुंगल में आएंगे तो IMF के खाते पर डाल के बिजली के नर्ख, पेट्रोल के नर्ख, गैस के नर्ख, पेट्रोलियम लेवी, भत्ता और इनडायरेक्ट टैक्सेस, मिनी बजट लाएंगे, तालीम का बजट कम करेंगे, सब उसकी आड़ में। तो उन सब की ख्वाहिश रही है कि पाकिस्तान को IMF के चुंगल में फंसाया जाए। अमेरिका की पूरी ख्वाहिश ये रही है कि पाकिस्तान को IMF के चुंगल में फंसाया जाए और इसके भी दस्तावेजी सबूत मौजूद हैं। इस बात के भी सबूत मौजूद हैं कि अगर हम IMF के पास नहीं जाएं तो IMF हमारे पीछे आएगा और कहेगा आप हमसे कर्जा लें और ऐसे हालात पैदा करेगा कि हम उनसे कर्जा लें। तो एक गठजोड़ है इन तीनों में, मौजूदा हुकूमत भी इस गठजोड़ में शामिल है और कि हम IMF के चुंगल में फंसे रहें। इसमें किसी पाकिस्तानी को गलत फहमी नहीं होना चाहिए और जैसे मैंने आपसे कहा दस्तावेजी सबूत मौजूद है। नंबर 1, 4 साल में एक तब्दीली आई है। इमरान खान ने शुरू किया और शहबाज हुकूमत में मिफ्ता ने और डार साहब ने इस काम को आगे बढ़ाया और वो ये था कि IMF के प्रोग्राम जो मुज़ाकरात हैं
ان میں جان بوجھ کے تاخیر کی جائے، ان کو پروگرام کو معطل رکھا جائے تاکہ تاخیر کی آڑ میں معیشت تباہ ہو، اور اس تباہ حال معیشت میں کے آڑ میں عوام کے اوپر ٹیکسوں کا بوجھ ڈالا جائے، منی بجٹ لایا جائے۔ یہ مقاصد بہت کامیابی سے عمران خان نے حاصل کیے اور شہباز حکومت کے دور میں حاصل ہوئے، اور ڈار صاحب نے اس میں بڑا اہم کردار ادا کیا کہ منی بجٹ لانے کے لیے 27 ستمبر کو وہ آئے تھے، حلف اٹھایا تھا، تو جب ساری شرائط ماننی تھی تو اس دوران میں کیا کر رہے تھے بھائی؟ صرف اسی لیے اگر یہ تباہی نہیں آتی، ریزروز نہیں گرتے، مہنگائی نہیں بڑھتی، روپے کی قدر نہیں گرتی، تو دولت مند لوگ جو ہیں لوٹتے نہیں، پاکستان کو فائدہ نہیں اٹھاتے، اور عوام پر یہ بوجھ کا جواز نہیں پیدا ہوتا۔ اب تو کہتے ہیں یہ ڈیفالٹ کا نعرہ لگا دیا عمران خان نے، ڈیفالٹ پہ جا رہے ہیں، تو اس سے بچنے کے لیے یہ عوام کو یہ ماننا پڑے گا، تو وہ جواز پیدا کیا گیا ہے۔ لیکن یہ سوال کا جواب نہیں دیتے کہ جو عوام کے بوجھ ڈالے بغیر اگر معیشت ٹھیک ہو سکتی ہے، منشور پر عمل کر کے، ٹیکسوں کا نظام کا وضع کر کے، شانہ اخراجات کم کر کے، کیبنٹ کا سائز کم کر کے، بیرونی قرضے، بیرونی دورے کم کر کے جو بہتری حاصل کی جا سکتی وہ تو کرنے کے لیے تیار نہیں ہے، صرف منی بجٹ لائیں۔ تو یہ چیز قوم کو سمجھنی ہوگی، اور آپ کو بار بار یہ پروگرام میں بتانا ہوگا کہ جیسے میں نے کہا دستاویزی ثبوت ہیں کہ تینوں ہم چاہتے ہیں، آئی ایم ایف، امریکہ اور تمام حکومتیں، کہ ہم کو آئی ایم ایف کے چنگل میں پھنسایا جائے، اور تاخیر اس لیے کی جاتی ہے کہ معیشت کو تباہ کر کے جواز پیدا کیے جائے کہ جی اب ہم ٹیکس نہیں لگائیں تو کیا کریں۔ یہ ہے بدقسمتی ہماری۔ ڈاکٹر صاحب، جو ظاہر اس وقت صورتحال ہے، جیسے آپ نے ذکر کیا ہے، اس وقت اگر اوورال دیکھا جائے تو اراؤنڈ 62 ٹریلین پاکستان کے اوپر قرضہ ہے، اور آلموسٹ یہ 79% to 80% آف جو اوورال پاکستان کی جی ڈی پی ہے اتنا قرضہ اس وقت پاکستان کے اوپر ہے۔ $8 ارب مارچ تک واپس بھی کرنے ہیں، پھر اس کے بعد جو ریزروز ہیں اس کی صورتحال آپ کے سامنے ہے۔ تو یہ سب کچھ کیسے ہوگا؟ اور آئی ایم ایف کے پاس جو ڈیلے جس کا آپ نے ذکر کیا، ظاہر ہے اب یہ کوئی معاملہ دنوں کا نہیں ہے، یہ گھنٹوں کا ہے، جتنی اس میں تاخیر ہوگی اس سے مزید جو صورتحال ہے وہ خراب سے خراب تر ہوگی۔ تو اگر آئی ایم ایف کے پاس ہم جاتے ہیں اس کے بعد کیا صورتحال ہوگی اوورال؟ ایک تو یہ بتائیے گا، دوسرا یہ بتائیے گا کہ جو ری پیمنٹ کرنی ہے، جو لون دینا ہے مارچ تک، وہ کیسے حکومت کر پائے گی؟ تیسرا اس کے ساتھ ساتھ مجھے یہ بتائیے گا جو اس وقت ریزرو کی صورتحال ہے اس میں کب تک آپ بہتری دیکھ رہے ہیں؟ دیکھیے اب کوئی آپشن نہیں ہے، ہمیں آئی ایم ایف سے انتہائی تیز رفتاری سے پیسے لینے ہیں۔ اب یہ آپشن ہی نہیں ہے کہ لیں کہ نہیں لیں، یہ بات تو ہمیں بھول جانی چاہیے۔ اب جو آپ کا سوال تو بڑا اہم یہ ہے کہ جب ہم ان کی شرائط، یا جو ہم نے مجبور کر کے شرائط جان بوجھ کے لے گئے ہیں، وہ اس پر جب عمل درآمد کریں گے تو پاکستان میں افراط زر کی جو شرح ہے وہ 35% تک پہنچ سکتی ہے، 35%۔ اس وقت جو ہے وہ 24.5% ہے حکومت کے مطابق، بھارت میں 6% ہے، اور بنگلہ دیش میں 9% ہے۔ تو میں اپنے حکمرانوں سے، سیاستدانوں سے، تمام سیاستدان جو اقتدار کے لالچ میں پاگل ہوئے ہیں اور کہتے ہیں جی جناب سب چیزیں چھوڑیں الیکشن کرائیں، میں ان سے پوچھنا چاہتا ہوں کہ وہ بھی شامل ہے اس جرم میں کہ اگر بھارت میں 6% ہے تو یہاں 24% کیوں ہے؟ اس کا ذمہ دار کون ہے؟ کیا جان بوجھ کر امریکہ کے نیو گریڈ گیم کے مقاصد کو پورا کرنے کے لیے اور اشرافیہ کو نوازنے کے لیے، پاکستان کو غیر مستحکم کرنے کے لیے، ان دو سب نے کوشش نہیں کی کہ پاکستان کو ان حالات میں ڈال دیا جائے؟ ورنہ بھارت میں اگر 6% ہے تو میرے ملک میں کیا مصیبت آ گئی کہ 24% ہے افراط زر حکومت کے مطابق، اور کھانے پینے کی اشیاء میں 30% ہے۔ یہ آپ کے سوال کا جواب ہے، یہ 35% پہ چلی جائے گی، عوام کچلے جائیں گے، عوام تباہ ہوں گے، وہ اپنے علاج معالجہ نہیں کرا سکیں گے، کھانے پیٹ بھر کے کھانا نہیں کھلا سکیں گے، مناسب کیلوریز نہیں دے سکیں گے، پینے کا صاف پانی مہیا نہیں کر سکیں گے، اور اپنے بچوں کے مستقبل سے مایوس ہو جائیں گے، اور پاکستان کے مستقبل سے بھی ان کے سوالیہ نشان آئیں گے، جو پاکستان کی سلامتی کے لیے خطرہ ہے۔ تو جو قومی سلامتی کے ادارے ہیں ان کی بھی ذمہ داری ہے، میں نہیں چاہتا کہ وہ سیاست میں حصہ لیں، لیکن قومی سلامتی کمیٹی میں بیٹھ کے صحیح فیصلہ کرنا تو ان کی بھی ذمہ داری ہے، عدلیہ کی بھی ذمہ داری ہے کہ وہ سوچے کہ روزانہ سیاسی جھگڑے جو چل رہے ہیں، اور جہاں آپ کا الیکشن کمیشن یہ تماشا بنا رہے ہیں کہ جی میں 7 پہ الیکٹ ہو گیا، میں 35 پہ الیکٹ ہو گیا، تو یہ جو خرچے ہو رہے ہیں بے یقینی کی کیفیت ہے۔ آپ 35 پہ الیکٹ اگر ہوتے ہیں تو پھر آپ استعفے دیں گے، تو یہ جو خرچہ ہے میں کیوں برداشت کروں؟ پھر یہ دیں، ایک سیٹ پہ زیادہ جو کھڑا ہوتا ہے پھر وہ دے۔
بالکل اب درست کہنے جا رہے سیاسی عدم استحکام سے یہ صورتحال مزید بگڑتی ہے۔ ڈاکٹر صاحب یہ ظاہر جو صورتحال جس کا آپ نے ذکر کیا اگر 25 سے 35% تک افراد زر پہنچ جائے گی اور ظاہر یہ انتہائی خطرناک حد تک ہو سکتی ہے اور اسے مزید بڑھ بھی سکتی ہے۔ ساتھ ہی مجھے یہ بتائیے گا جو میرے سوال کا آخری حصہ تھا، جو ری پیمنٹ پاکستان کو کرنی ہے لون کی، ساتھ ہی ہم نے یہ بھی دیکھ لیا کل سعودی عرب کے وزیر خزانہ کی جانب سے ورلڈ اکنامک فورم میں یہ تک کہا گیا کہ پاکستان کو پہلے تو ہم قرضہ ایسے ہی دیتے تھے پر اب ہم تب دیں گے جب پاکستان کوئی پالیسی بنائے گا اور خاص طور پر اصلاحات کے لیے بتائے گا کہ کس طرح آگے معاملات چل سکتے ہیں، ہمارے ملک کے لوگوں کا پیسہ ہے، ہم اس طرح سے پیسے نہیں دے سکتے۔ اب تو جو صورتحال ہے مزید خطرناک سے خطرناک تر ہوتی جا رہی ہے، تو یہ کس طرح سے صورتحال سے ہم نکل سکیں گے؟ دیکھیے پہلے تو میں نے آپ کو دوبارہ بتا دوں کہ ہم نے 30 جون 2023 تک جو قرضے ادا کرنے ہیں وہ ہم کر لیں گے کہ دنیا جو فائدہ اٹھانا چاہتی ہے وہ اٹھا رہی ہے اور اس کے بدلے ہمیں قرضے دے رہے ہیں، یہ غلط فہمی۔ اب اس کے کیا نقصانات ہوں گے یہ ایک علیحدہ سوال ہے۔ کیوں آپ نے دیکھا کہ دہشت گردی کی وارداتیں پاکستان میں پھر سے شروع کر دی گئی ہیں، تو جب یہ دہشت گردی کی وارداتیں ہو رہی ہیں تو یہی ادارے امریکہ اور عالمی مالیاتی ادارے پاکستان کی حکومت پہ یہ دباؤ ڈال رہے ہیں کہ وہ اپنے عوام کے ساتھ اقتصادی دہشت گردی کرے۔ یہ جو منی بجٹ آنے کی بات ہو رہی ہے یہ اقتصادی دہشت گردی ہے، تو اقتصادی دہشت گردی کے ذریعے دہشت گردی کو ہوا دی جا رہی ہے پاکستان میں، اور اس کے بدلے پاکستان کو قرضہ دے دیا جائے گا، مل جائے گا، اس لیے ہم ڈیفالٹ نہیں کریں گے۔ مگر جو نقطہ آپ نے سعودی عرب کو اٹھایا ہے، ایک وقت تھا کہ جب سعودی عرب نے ہمیں $1.5 ارب نقد دیا تھا اور یہ کہا تھا کہ یہ تحفہ ہے بغیر کسی شرط کے، اس کو آپ واپس نہ کریں، وہ $1.5 ارب تک تحفہ دیتا تھا ہمیں۔ آج وہ یہی کہتا ہے کہ بھئی میں آپ کو ملک کی مدد کرتا ہوں، میں تو اپنے ملکوں سے اپنے شہریوں سے ٹیکس لے رہا ہوں، آپ تو نہیں لیتے۔ وہی بات جو امریکہ نے کہی ہے، وہی جو IMF کہہ رہا ہے، اب انہوں نے بھی یہ شرط لگا دی، تو ہمیں کب شرم آئے گی کہ ہم اپنے مالدار لوگوں سے ٹیکس لے لیں؟ ان کو نوازنے کے لیے یہ قوم، یہ سیاستدان کس حد تک گرنے کے لیے تیار ہیں یہ آپ کے سامنے آ گیا، کس حد تک تیار ہیں۔ ان کو یہ شرم نہیں ہے کہ ان کو یہ پوچھا جائے کہ ملک میں آج الیکشن پہلے ضروری ہے یا وہ اصلاحات ضروری ہیں جس میں ہم دنیا کے سامنے ذلیل نہ ہوں، اپنی سلامتی کو خطرے میں نہ ڈالیں، اپنے 22 کروڑ عوام کو تباہ و برباد نہ کریں، یہ ضروری ہے، یا 35 سیٹوں پہ الیکشن لڑنا اور 7 سیٹوں پہ الیکشن لڑنا اور وقت سے پہلے انتخابات کرانا اور یہ مقدمہ بازی کر کے کورٹوں میں جانا، الیکشن کمیشن میں جانا، کیا حاصل ہے ان چیزوں سے؟ اقتدار کے لیے کس حد تک ہم گرنے کے لیے تیار ہیں یہ اس قوم کے سامنے آ گیا۔ تو میں یہ سمجھتا ہوں کہ یہ بھول رہے ہیں کہ جب معیشت اتنی تباہ ہوگی، عوام اتنے تباہ ہوں گے، پاکستان کی خود مختاری داؤ پہ لگ جائے گی، تو کون سا اقتدار؟ ٹھیک ہے باہر پیسے رکھ لیں آپ چلے جائیں گے، لیکن یہ کیا ضمانت ہے کہ بچ کے نکل سکیں گے؟ ان چیزوں پر سنجیدگی سے غور کرنے کی ضرورت ہے۔ اسٹیٹ بینک اس میں برابر کا شریک ہے، جس میں سٹے بازی ہو رہی تھی، ہنڈی حوالے کا کاروبار ہو رہا تھا اور ہو رہا ہے، اسمگلنگ ہو رہی تھی اور ہو رہا ہے۔ کئی مہینے پہلے کہا گیا کہ ہم نے 8 بینکوں کی لسٹ بنا لی ہے کہ جنہوں نے یہ کیا تھا، روپے گرایا تھا۔ میں اسٹیٹ بینک کے گورنر سے پوچھنا چاہتا ہوں کس چیز کا انتظار کر رہے ہوں، وہ کیوں نہیں ایکشن لیتے؟ قوم کو کیوں نہیں بتایا جاتا کہ ہم نے، اور وہ ایکشن یہ نہیں ہوگا کہ آپ ان پہ جرمانہ کر دیں۔ جی کچھ کروڑ جرمانے کی بات کل انہوں نے کی ہے۔ نہیں، مگر جرمانہ ناقابل قبول ہے، جرمانہ اس فرد پہ کریں، وہ تو پھر دیکھیے کھاتے داروں کے منافع میں سے دے دیں گے۔ مجھے یہ چاہیے ہے کہ جنہوں نے یہ فائدہ بنایا ہے وہ اس کے مالکان یا مینجمنٹ پہ جرمانہ کیا جائے کہ وہ اپنے پاس سے پیسے دیں۔ بینک پہ جرمانہ کوئی مقصد نہیں ہے، یہ بھی ایک استحصال ہے، لیکن میں یہ پوچھنا چاہتا ہوں کس چیز کا انتظار کر رہے ہیں کہ 8 بینکوں کا بہت پہلے نام آ چکا تھا کہ انہوں نے سٹے بازی کی ہے۔ کس حد تک ہم اشرافیہ کے ساتھ گرنے کے لیے تیار ہیں؟ حکومت ہو، اسٹیٹ بینک ہو، ایک حکومت ہو، دوسری حکومت ہو، ادارے ہوں، سب اشرافیہ کے پیچھے بھاگ رہے ہیں، یہ نہیں چلے نہیں گا۔ پر ڈاکٹر صاحب جو آپ ذکر کریں، کل جو گورنر نے بات کی اس میں انہوں نے 5 بینکوں کا کہا ہے اور یہی بات کی کہ ان پر جرمانہ کیا جائے گا، اس کا تو وہ تذکرہ کریں، اور اس سے پہلے بھی انہوں نے بات کی تھی جس کا آپ نے ذکر کیا، پہلے 8 تھی اب 5 کی انہوں نے بات کی ہے۔ ڈاکٹر صاحب مجھے یہ بتائیے گا جو ظاہر اس وقت صورتحال ہے جس کا آپ ذکر کر رہے ہیں اور مسلسل اس میں مزید ہمیں تباہی نظر آ رہی ہے ہر طرف سے،
تو کیا آپ کو نظر آتا ہے جو حکومتوں میں بیٹھے لوگ ہیں، جو فیصلے ساز ہیں، کیا وہ کر نہیں سکتے، ان کے پاس اختیارات نہیں ہوتے، اشرافیہ اس ملک کی اتنی طاقتور ہے، یا پھر ان کی نیت ہی نہیں ہوتی اور صرف یہی ہوتا ہے کہ عوام کو ایک چیز دکھانی ہے، فیصلے وہی کرنے ہیں جن سے خاص جو کچھ لوگ ہیں ان کو ہی صرف فائدہ ہو، اور عوام کو اسی طرح سے خوار کرنا ہے جو اب ہم دیکھ رہے ہیں؟ جی بالکل، بہت عام بات آپ نے کی ہے. میں نے بھی آپ سے کہا تھا کہ تمام حکومتیں چاہتی ہیں کہ پاکستان کو آئی ایم ایف کی چنگل میں پھنسائیں. امریکہ بھی چاہتا ہے، آئی ایم ایف بھی چاہتا ہے. اگر وہ ہم نہیں لیں گے تو آئی ایم ایف آئے گا ہمارے پاس. یہ ریکارڈ پہ موجود ہے کہ ماضی میں وہ آیا. تو یہ ایک گٹھ جوڑ ہے ان تینوں کا، اقتدار کے لیے، اقتدار کو طول دینے کے لیے، اقتدار کو برقرار رکھنے کے لیے. یہ ایک انہولی الائنس ہے، ہو چکا ہے، اور یہی ان کی پرائیورٹی ہے. اس میں چاہے پاکستان کی سلامتی کو خطرات ہوتے ہیں، پاکستان کی معیشت کو ہوتے ہیں، 22 کروڑ عوام کو ہوتے ہیں، جوہری پروگرام کو ہوتے ہیں، میزائل پروگرام کو ہوتے ہیں. اس کی حیثیت ثانوی ہے. آج بھی میں کہتا ہوں کہ کل اگر ایک قومی سلامتی کمیٹی کی ایک میٹنگ بلا لیں، تمام پارٹیوں کو جن کی قومی اسمبلی میں ایک سے زیادہ نشست ہے مجبور کیا جائے کہ وہ آئیں، اور ان کو تینوں پارٹیوں کو ان کا منشور دکھایا جائے کہ یہ آپ کا منشور ہے، تو ان سے یہ کہا جائے کہ آپ ایک حلف نامے پہ دستخط کر دیں. آج میں معاہدے کی بات نہیں کر، حلف نامہ یہ ہے کہ آپ تینوں کے جو بڑی پارٹی ہیں ان کے منشور میں لکھا ہوا ہے ہر قسم کی آمدنی پہ ٹیکس لگایا جائے گا، ٹیکسوں کا منصفانہ نظام ہوگا، تعلیم اور صحت کی مد میں جی ڈی پی کا 7.5 سے 11% کیا جائے گا جو 3% ہے. تو یہ عہد نامہ کریں کہ اگلے بجٹ میں یہ ہوگا، اور یہ عہد نامے پہ دستخط کریں. لیکن یہ کافی نہیں ہے، اس کے بعد قانون سازی کریں. اس کے بعد الیکشن کمیشن اپنے فارم میں لکھے کہ جو سیاست کسی پارٹی کی طرف سے الیکشن لڑ رہا ہے وہ حلف نامے پہ دستخط کرے کہ میں ان چیزوں کا پابند ہوں جو معاہدہ یہ کیا گیا ہے. اگر یہ حلف نامہ معاہدہ نہیں ہوتا تو پاکستان کے لیے بڑے خطرات ہیں. یہ کہانیاں بہت ہو گئیں کہ آل پارٹیز کانفرنس ہو گئی، یہ سب نہیں چلے گا. آج معاہدہ کریں، حلف نامہ کریں، قانون بنائیں، ورنہ ہمارے لیے بہت مشکلات ہیں، عوام کے لیے بہت مشکلات ہیں، اور تاریخ پہ معاف نہیں کرے گی. اس ملک کو جو لاکھوں قربانیوں کے بعد حاصل کیا گیا تھا اسلام کے نام پر، ہم نے تباہی بربادی کے کنارے پہ پہنچا دیا ہے. بنگلہ دیش بھی ہم سے آگے نکل گیا، بھارت بھی نکل گیا. ہمیں کوئی شرم نہیں ہے. منفی گروتھ ہونے جا رہی ہے اس سال. بنگلہ دیش میں 6% ہے تو میرے ملک میں، بھارت میں 6% مہنگائی ہے تو میرے ملک میں 24% ہے. عوام کچھ لے، اور دولت میں لوگ خوب دولت کما رہے ہیں، باہر پیسہ بھیج رہے ہیں. تو آج یہ عہد نامہ کرائیں آپ. اگر یہ نہیں کرتے تو مجھے خدشہ ہے کہ پاکستان کی سلامتی اور معیشت اور عوام کے لیے خطرات بڑھیں گے، اور اس کا جواب دینا پڑے گا اور حساب دینا پڑے گا. یہاں نہیں تو آخرت میں دینا پڑے گا کہ اسلامی جمہوریہ پاکستان کو جو 27 رمضان میں بنا تھا، انہوں نے اس کا حشر اپنے ذاتی مفاد کے لیے، اپنے ذاتی پیسے کے لیے، اور اسلام کو نمبر 3 پہ ڈال دیا. اقتدار اور پیسہ اور اسلام پہ. ڈاکٹر شاہد حسن صدیقی صاحب، تھینک یو سو مچ فار جوائننگ. جیکا صورتحال ہن وقت نظر اچے پئی وہ انتہائی خطرناک ہے. ہن وقت پاکستان وٹ 4.3 ارب ڈالر پاکستان کے خزانے میں موجود ہیں، جے نانے کے مٹا سٹا کے لائے. ان میں بھی 4 ارب جن میں سعودی عرب اور چائنا جا ہیں، وہ پاکستان ہاں استعمال نتھو کرے سکے. آئی ایم ایف سے ڈیلے مسلسل تھے پیو، وہ ڈیلے تھن سبب ودیک صورتحال خراب تھے پئی. آئی ایم ایف سے اگر معاملہ طے بھی تھی ویا تو ان کا پوء ایک مہنگائی جو وڈو طوفان اچن جو امکان ہے، جیکا ہن وقت 25% تائیں ہے. 25% کا وہ مہنگائی ودی 35% تائیں پہنچی سکے تھی. خاص صورت عام باپے جو شین میں اضافو وہ اñا ودیک تھی سکے تو، وہ 40% تائیں بھی ونی سکے تو. ہن وقت خطے میں سب کا جیکا معیشت کے حوالے سے خراب صورتحال ہے وہ پاکستان جی ہے. مہنگائی بھارت میں 6% ہے، بنگلہ دیش میں 9% ہے، پاکستان میں ہن وقت 25% ہے. عام باپے جی شین میں جیکا جی مہنگائی ہے وہ 30% تائیں ہے. پاکستان کے مارچ تائیں 8 ارب ڈالر قرض واپس بھی کرنو ہے، قرض ملے نہ پیو ہن وقت. جیکا جی ڈی پی ہے ان جو 80% تائیں جو قرض ہن وقت پاکستان وٹھی چکو ہے، جو ٹریلین میں نظر اچے تو. 269 بلین کے لگ بھگ قرض پاکستان ہن وقت تائیں وٹھی چکو ہے. صورتحال بہتر نہ ہے معیشت کے حوالے سے، ان سے گڈو گڈ یہ بھی واضح طور تے نظر اچے پیو تو جیکا فیصلہ کندڑ ہیں وہ بھی ان میں کا خاص دلچسپی نتھا وٹھن، نہیں ان جو کوئی ان کے جی بہتری کے لائے پروگرام نظر اچے تو. پروگرام ودیک ذکر کندا وقت بریک جو اساں گڈ.
प्रोग्राम में एक भेरो ॿीहर भलीकार हिन हिसे में पाण ज़िक्र कंदासीं कादिर मंदोखेल पारां शहरियत जे कानून में तब्दीली वारो बिल ॿ ॾींहं अॻु क़ौमी असेंबली में पेश कयो वियो आहे। बिल जे मतन मूजिबि सिटीज़न एक्ट 1951 जी शिक नंबर 17 में तब्दीली जो मुतालबो कयो वियो आहे ऐं उन सां गॾोगॾु इहो बि मुतालबो कयो वियो आहे त उन में वधीक आसानी कई वञे जीअं को बि माण्हू आसानी सां डोमिसाइल हासिल करे सघे। मजमूई तौर ते जेको डोमिसाइलन वारो मामलो आहे उहो 2 साल अॻु बि साम्हूं आयो हो। सिंध जे नौजवाननि पारां उन ते एहतिजाज कया विया हुआ। सोशल मीडिया ते मुसलसिल ट्रेंड्स हलिया, जंहिं बाद सिंध हुकूमत पारां हिकु कमेटी जोड़ी वई। काज़ी शाहिद परवेज़ जी सरबराही में उन कमेटी अॻियां केतिराई कूड़ा डोमिसाइल सिर्फ़ कुझु ॾींहंनि अंदरि साम्हूं आया। मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटियुनि में तोड़े ॿियनि सूबनि जा माण्हू जेके मुख़्तलिफ़ नौकरियूं हासिल करे चुका हुआ, उन बाबति मामला साम्हूं आया। मुसलसिल इहो मामलो हुयो, अचानक सां कमेटी ख़ामोश थी वई, उन पारां को बि फ़ैसिलो न कयो। इन वक़्तु ई इहो मामलो बि साम्हूं आयो हो त इन शिक खे, जंहिं शिक जो हिन वक़्तु कादिर मंदोखेल मुतालबो कयो आहे त उनखे आसान कयो वियो आहे वञे, उन बाबति इहो मुतालबो साम्हूं आयो हो त उनखे वधीक मज़बूत कयो वञे त जीअं को बि ॿिए कंहिं सूबे या मुल्क जो माण्हू सिंध जो डोमिसाइल हासिल न करे सघे। पाण इन हवाले सां बि प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं ऐं गॾोगॾु ज़िक्र कंदासीं डिजिटल आदमशुमारी जे हवाले सां, जंहिं बाबति इहो कंफर्म कयो वियो आहे ब्यूरो ऑफ स्टेटिक्स पारां त शनाख्ती कार्ड खां बग़ैर ही आदमशुमारी थियण वञे पई। इन ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे फोन लाइन ते जॉइन कयो आहे नामियारा तजनिगार आहिनि मोहतरम जनाब नसीर मेमन साहब। नसीर साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। नसीर साहब, वॾी महिरबानी जॉइन करण जे लाइ। सभ खां पहिरियां मूंखे इहो ॿुधाइजो, सिंध जे नौजवाननि खे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इन ॻाल्हि जो ख़दशो रहियो आहे, मुख़्तलिफ़ वक़्तनि ते एहतिजाज थींदा रहिया आहिनि। ताज़ो ई जेके टेस्ट थी IBA तरफ़ां वरिती वई, उन में बि कूड़ा डोमिसाइल साम्हूं आया। ही जेको मामलो साम्हूं आयो आहे कादिर मंदोखेल पारां तरमीम जो जेको बिल पेश कयो वियो आहे, इनखे मां कीअं पिया ॾिसो? तमाम सीरियस मामलो आहे। अॻे सिंध जी डेमोग्राफी ईअं आहे त 2017 जी आदमशुमारी में सिंधी ॻाल्हाईंदड़ आबादी सिंध में हाणे 60% बची आहे। तो माना तव्हां वटि तमामु नेरो मार्जिन आहे सिंध वटि पंहिंजो जेको पंहिंजी दर्जे ते ख़दशो जेको हुननि जो थोरा में तब्दील थियण जो, हुन में तमामु थोरो मार्जिन वञी बचियो आहे। ऐं इहो बिल जेको आहे, असां अॻु में बि हिन प्रोग्राम्स में हिनखे डिस्कस कयो। मां ज़ाती तौर सुञातो ज़िम्मेवारी पीपल्स पार्टीअ जी आहे। कादिर मंदोखेल हुननि जो चूंडियल MLA आहे ऐं जेको बिल अचे थो पार्टीअ जो मेंबर आहे, इंडिपेंडेंट कैंडिडेट त कोन हुयो जो पंहिंजी मर्ज़ीअ सां हले का बिल आहे। छो हिकिड़ो त हुन जेको बि बिल आंदो आहे उनजी ज़िम्मेवार बहरहाल हुनजी पार्टी आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त उहो बिल टेबल थियो आहे त हुन ते कंहिं बि पीपल्स पार्टीअ जे मेंबर स्टैंड बि न वरितो आहे। पंहिंजी माना हू उन सॼी शइ खे छा सम्झनि, सपोर्ट कनि था। सो हीउ हिकिड़ो तमामु हसास मामिलो आहे। पीपल्स पार्टीअ खे शायदि अंदाज़ो न आहे त फिके मकानी निज़ाम ते जॾहिं सम्झ माण्हुनि हेॾो रदेमल कयो त ठीकु आहे, तव्हां चूंडूं खटियूं, मकानी चूंडूं बि खटिया, सभु कुझु थी वियो। मतिलबु कथन कोन्हे त पोइ लाइसेंस ॾेई था छॾनि सम्झा माण्हू त हाणे तव्हां हुनखे पंहिंजे दर्जे ते चौराई में बदिलाइण वारी कानून साज़ी करे सघो। इहो मूंखे नथो लॻे त पोइ सवलाई खां सिंध में इहा शइ हज़म कराए सघंदी। पीपल्स पार्टी खे हिन ग़लतफ़हमी मां निकिरणु घुरिजे ऐं जेकर हू पंहिंजे कराचीअ जे वोटनि जे चकर में ॿाहिरीं आबादीअ खे इनकरेज करण थी घुरे, जो हुननि सां पंहिंजी हमदर्दियूं वठण थी घुरे ईंदड़ इलेक्शन जे लाइ या वोटनि जे लाइ, त पोइ मां सम्झां थो त हिकिड़े पासे पूरी सिंध आहे जंहिंजो वजूद आहे, जंहिंजो फ्यूचर जो मामिलो आहे, ऐं ॿिए पासे कुझु लख माण्हू आहिनि ॿाहिरियां जंहिंजे वोटनि जो ऐं ॿियनि बेनिफिट्स जो पीपल्स पार्टीअ खे आसिरो आहे। जो सिंध जा माण्हू कॾहिं बि पंहिंजी ज़मीन ऐं धरती ऐं पंहिंजे वजूद जे साम्हूं कंहिं बि पार्टीअ खे अॻिते कोन ईंदा या हिस्ट्रीअ में हज़ार भेरा साबित थियल आहे भई कहिड़ी पार्टी हुजे, केॾी बि वॾी हुजे, केॾी बि महबूब पार्टी हुजे सिंध वासियुनि जी। त हिन ते जेको मामिलो आहे हुन ते सिंध जा माण्हू तमामु हसास आहिनि ऐं पीपल्स पार्टीअ खे घुरिजे त फुल तौर ते पंहिंजी हिनखे पोज़ीशन तमामु ज़्यादा क्लियर करे ऐं पोज़ीशन जा क्लियर करे बिल वापसि करणु घुरिजे। हिन बिल न स्टैंडिंग कमेटी ते वञणु घुरिजे, न डिबेट न करणु घुरिजे। इहो हिकिड़ो वॾो क्राइम थींदो सिंध जे ख़िलाफ़ ऐं हिनखे कहिड़ी तरह सिंध जा माण्हू क़बूल कोन कंदा। नसीब ज़रा ही जेको मामलो साम्हूं अचे पियो, जीअं मां ज़िक्र कयो पीपल्स पार्टी जे हवाले सां, ज़रा जेका सूबाई हुकूमत आहे उन सां गॾु
डिजिटल आदमशुमारी वारो मामलो बि हिन वक़्तु साम्हूं अचे पियो, जेका शनाख्ती कार्ड खां सवा थियण वञे पई ऐं जेका कैंपेन हलाई वई आहे मुसलसल पीटीआई तरफ़ां, जमायत इस्लामी तरफ़ां या MQM तरफ़ां, जंहिंजी बाद में सपोर्ट पीपल्स पार्टी बि कई ऐं उहा CCI में इहो मामलो खणी आई, त उन्हनि जो मुतालबो इहो हो त कराची जी आबादी 3 करोड़ आहे, जंहिंखे 2017 जी आदमशुमारी में घटि कयो वियो आहे। उन ई मुतालबे ते अमल थींदे हाणे डिजिटल आदमशुमारी थियण वञे पई, जंहिंमें शनाख्ती कार्ड जो शर्त ख़तमु कयो वियो आहे। तव्हां छा था सम्झो इहो मामलो केतिरो हसास आहे? इन ते जेका कैंपेन हली आहे, मुतालबो इहो ई रहियो आहे त सीटूं वधायूं वञनि क़ौमी असेंबली में बि ऐं सूबाई असेंबली में बि आबादी जे लिहाज़ खां। आबादी वधंदी त सीटूं त वधी वेंदियूं, इहा त सिधी सही ॻाल्हि आहे। हाणे असांजो इहो हुनमें मुंहिंजो ज़ाती नुक़्तो आहिनि 3-4 पॉइंट्स मां रखां। हिकिड़ो इहो त आइन में आदम गणप जा 10 साल दुखी ॼाणायल आहे, उन खां अॻु में कंहिं बि पार्टीअ जे फरमाइश ते या इवन कंहिं बि सूबे जी फरमाइश ते आदम गणप कराइण बिल्कुलु गैर आइनी अमल आहे। अॼु हिकिड़ी तौर खे या आदम गणप क़बूल न हुई, सुभाणे ॿीहर थिए ऐं जीअं तौर खे त अञा बि असांखे कोन वणिया आहिनि, असांजा त अञा हेतिरा अचणु घुरिजनि, फरमाइश करे बीठा हुजनि ऐं तव्हांखे मथे वफ़ाक़ में हुनजी मदद खपे, तव्हांखे ब्लैकमेल कनि, या सुभाणे कंहिं ॿिए सूबे जी का ॿी पार्टी उथी बि चए त आदम गणप ग़लति थी आहे, पोइ तव्हां घणा भेरा ॿीहर कराईंदो? ही त हिकिड़ी मस्करी थी हूंदी आइन सां, त जंहिं पार्टीअ जो मूड ख़राबु थियो उते बि तव्हांखे चए त असांखे फलाणी ॻाल्हि क़बूल कोन्हे, तव्हां आइन खे फिटो कयो हिकिड़े पासे ऐं पोइ तव्हां वरी उहा हुनजी ख़्वाहिश ते फ़ैसिला हलायो। त मुल्क जेकर पार्टियुनि में पार्टियुनि जे फ़ैसिलनि ते हलणु लॻंदो त पोइ आइन जी ज़रूरत कहिड़ी आहे? हिकिड़ो त बुनियादी मामिलो आहे त हीअ आइन जे तक़ाज़नि जो बिल्कुलु बदतर पई थिए, भंगरी पई थिए। ॿी ॻाल्हि इहा आहे त डिजिटल हिकिड़ी पूरी टेक्नोलॉजी जो एप्लीकेशन आहे ऐं दुनिया में किथे बि कोन थींदो आहे। हिकिड़े नंढे खां नंढी कंपनी एप ठाहींदी आहे त हुनजा बीटा वर्जन ईंदा आहिनि, हुनजा टेस्ट रन थींदा आहिनि, हुनजा बग्स रिमूव थींदा आहिनि ऐं तंहिंखां पोइ वञी उहो लॉन्च थींदो आहे। हेॾो वॾो आदम गणप जो हसास मामिलो तव्हांखे तव्हां डिजिटल बेसिस ते करणु वञो पिया, फर्स्ट टाइम थियण वारो आहे। खणी तव्हां केॾी दावा कयो परफेक्ट आहे, पर टेक्नोलॉजीअ सां तव्हां सभिनी इस्तेमालु कया, टेक्नोलॉजी परफेक्ट नथी हुजे या हुनजो यूज़र परफेक्ट नथो हुजे, त उहो हमेशह तरीक़ो हूंदो आहे त तव्हां हुनखे पहिरें टेस्ट रन कंदा आहियो, हुनजी पायलट रन थींदो आहे ऐं हुन खां पोइ हुन ते जेके इशूज़ साम्हूं ईंदा आहिनि उहे सेटल कबा आहिनि, जंहिंखां पोइ वञी हुनखे लॉन्च कबो आहे। ऐं उहो त हिकिड़ी थोरी घणी आम सर्वे त कोन्हे न, गुरबत वारो सर्वे हुजे या ॿियो को, चऊं था हेठि मथां ई थी वई, 2-4 नाला ग़लति अची विया, उहे अक्सर ई रिमूव थींदा। ही त आदम गणप आहे जंहिं ते सीटूं, जंहिं ते NFC जो अवार्ड, जंहिं ते क़ौमुनि जी ज़िंदगी ऐं बका जा मसइला, चोराई ऐं घणाई वारा मसइला, हेॾी वॾी हसास शइ खे जेकर ईअं ई डिजिटल वे सां कंदा त हुन में ख़दशो इहो आहे त इन जी डेटा जी सेंसिटिविटी, डेटा जी क्रेडिबिलिटी में ते सुवाल उथंदा। ऐं ॿियो इहो बि त हिकिड़े पासे हुकूमत इलेक्शन में इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन थी हलो करे पीपल्स पार्टी में मुखालफ़त थी करे, चए थी टेक्नोलॉजी नई आहे, इस्तेमाल ई नथी आहे, हिकदमि तव्हां हिन ते कीअं कंदो, इहो कीअं मसइला थींदा, फलाण थींदा। सो जेकर टेक्नोलॉजी चूंडनि में नथी इस्तेमालु थी सघे त आदम गणप में कीअं थी इस्तेमालु थिए? उहा त ईअं ई मैनुअल करायो, हुन ते साॻियो दलील चूं थो इस्तेमालु थिए। ऐं टी ॻाल्हि इहा आहे त हींअर सिंध में ॿोॾि जे करे लखे माण्हू दरबदर आहिनि, घरनि खां ख़बर न आहे को किथे आहे, को किथे आहे, कंहिंजी का पोज़ीशन जी ख़बर कान्हे, अञा केतिरा इलाइक़ा पाणीअ हेठि आहिनि, अलाए केतिरा ॻोठ ॿुॾल आहिनि, अलाए केतिरा माण्हू बेघर आहिनि। हिननि हालतुनि में ॻोठ एक्सेसिबल न हूंदा, उते केरु पहुचंदो, उहा डेटा कीअं रिकॉर्ड थींदी, उहे माण्हू खे जी ॻणप इंश्योर कीअं थींदी, हिन सॼे मैकेनिज़म जे बारे में सिंध वासियुनि खे कुझु बि न आहे पतो। त इहे 2-4 ॻाल्हियूं जंहिंजे बुनियाद ते मां सम्झां थो त हीअ पीपल्स पार्टी ॾाढो हिकिड़ो ग़लति फ़ैसिलो पई करे ऐं हिन में रिस्क आहे। मां नथो चाहियां त उहो ज़रूरी ख़राबी निकिते न थी जो, मां चवां थो सिंध में जेकर सही ॻणप थींदी त सिंधियुनि जो अंगु त एक्चुअली ॿाहिरियां तव्हां धारिया अलॻि करियो, हुनजी डेटा अलॻि काउंट कंदो त पोइ जेका असूला कराए त में सिंधी ॻाल्हाईंदड़ अञा बि 15% मथे निकिरंदा। पर मसइलो आहे जेकर डेटा ई सही कलेक्ट न थिए ऐं असांखे जेको इहो 60% सिंधी ॻाल्हाईंदड़ आहे, जेकर तव्हां ईंदड़ आदम गणप जा नतीजा अचनि उन खां बि घटि थी वञे पोइ त सिंधी माण्हू क़बूल हिनखे न कंदा। उहो पीपल्स पार्टी घणा भेरा नई आदम गणप कराईंदी ऐं जेकर ईअं थियो सिंधियुनि जो अंगु हुन में घटि नज़र आयो परसेंटेज वाइज़, त पोइ वरी सिंध जे अंदरि हिकु नओं मामिलो इशू थी वेंदो, शुरू थी वेंदो, इनखे सिंधवासी क़बूल न कंदा ऐं उनजे करे ख़दशो आहे त वरी हिकिड़ी लिसानी छिकटान वारो माहौल में ग़लति फ़ैसिले करे पैदा थिए सिंध में, जे मां मस वञी असांजी जान चुकी आहे कुझु। वॾी महिरबानी अवांजी। नसीब मेमण साहब असां सां गॾु मौजूदु हुआ, जेके इंतहाई अहम मामला आहिनि हिन वक़्तु। हिकु पासे
पीपल्स पार्टी जी मदद सां पीपल्स पार्टी जी सूबाई हुकूमत इन मामले खे CCI में खणी वई। डिजिटल आदमशुमारी थियण वञे पई ऐं पहिरियों भेरो थींदड़ डिजिटल आदमशुमारी में शनाख्ती कार्ड जो शर्त ख़त्म कयो वियो आहे। हिन में मुतालबो इहो साम्हूं आयो हो त जेके बि दारिया ॿियनि सूबनि ऐं मुल्कनि जा माण्हू कराची अंदरि रहनि था उन्हनि खे ॻणियो वञे, जंहिं वसीले इहो इम्कान मौजूदु आहे त जेके सिंध जा असुल वारिस आहिनि उन्हनि खे इन में घटि ॾेखारियो वेंदो ऐं धारियनि खे हिते ॻणियो वेंदो ऐं उन सां गॾोगॾु जेको ॿियो इंतई मामलो हो सिटीज़न एक्ट में तरमीम जेका बि पीपल्स पार्टी जे ई क़ौमी असेंबली जे मेंबर कादिर मंदोखेल पारां उहो बिल आंदो वियो आहे जेको स्टैंडिंग कमेटी हवाले थी चुको आहे। नहीं साईं, प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी बि ॼाणी त पोइ तो पंहिंजे मेज़बान मेराज हबीब खे ॾींदा इजाज़त।